यहाँ तो भुलाइल बाते सुरुती में कौन कमी बाते खूब सुरुती में तार माई के ताकत का बालू नहीं ढुकल का हम नहीं तिले ओकर साग में पिरुआ ए बिया के बा हो हमको नहीं खोटे नून से खाए खाना सके नी साग आय साग ए वाली चाची बनतली नहीं तिले बड़की माई ए अब मारब छिताई जब धेला जैसन हो मारब छित कहाँ हम बानी हमके समझे में नहीं आवत का होई जगह का करत रह के बड़की माई हो रारो साग खोते गो रही चक्कर का पतैया वाला ललका ललका नून तेल लेके गो रही कि ओजे खोट के ओजे खा लेम मोए छीन ले लइयो के नहीं बाड़ू इने बाड़ी हमके काहे मारा तड़ू हो चाची के तक तो उन्या हो हैं उन्हीं के तक हम ये बाड़ी हां हां मैं ये है बोल को पानी होता रसे हां ना हां हाँ। का नहीं उरल बार हो कनी हमके गांव में छोड़ दे तू गांव में बानी का ना हो धान में वाला पोखरा में पोखरा में जरिए पोखरा मछलिया वाला भला हम डाने है ना ना हम पोखरा तो कहना जाइब काहे ना देखबा पोखरा में मछली टेंग छ बैसो हमके ना लौकेला हम आना रही तो कैसे है जो आ गए हो ओई तरह जादे तरह टोआ चाव ले ले हवा हो लाठी है दो ना लेके भाग अरे ना भागो में जरो हम अरे बोरिया बा ए रारो केने गइलू अब हम कैसे जाई मारब लथिया से ए चाची पूरा ओकर माटी के घर बा लाठी से डा देब कि नहीं कहत रहलिए कि पोखरा बा समझ ले बारी आई का हो ला दिखाई गो रही हो दा हां हो गए आ कहां जात रहो लागुल को तोरी लेके का करी हां भीख मांगतनी अनर आदमी कहां कमाए खाए जाई हम खिसियाइल बानी हमारा प ना हो कोनो गलती हो ओए गई का बमला को होता की बताओ तोर मुंह पर थूको ले काहे ना हवा सं कौनो गली ह थुकवावे बस भुला के साख खोते लागल है देख लो लहलाइल बा तो मो छीन ले लइया कैसन बम्मड़ कहतड़ू बामल ऊ का के कहल जाला देखो है अच्छा जौन बरसतिया में बाल भूंज के आदमी खाला कुकुड़ी कहल जाला अरे हे करा के हो सोना के बनवाई तब का जया उमुई तहिया हम बनाएम सोना के मैं पैसा अपन ए 100 दिन चाची। के देता हमके छोड़ दे तू गौवा में हो चल हैं का मांगो तोर भीख भीख अच्छा। बहुत चाहुर में हाँ गेहूं चाउर में हम घर ढेर बहु हैं हो हमारा पूरा खेत 50 बीघा में बा पूरा बोरे गो में पूरा आधा हाँ, पूरा पूरा धान पूरा गेहूं पूरा चाउर और सब हो एकर मतलब तू बड़ घर के बानी रहुआ ना हई बड़ घर के बेटी हो चलो चलो सुनी बासी खुश भातो खिया देब ना तो हम खा ले भूख लागल बा हां चलो मिली आवा मिली ढेर मिली ताक हम खियाई न टेंशन तू न आवा अरे सोये जी सो बोर कोरी दरद के ना खोर कोरी केने गलू हे बनी बुला गलो का हो हाँ। गाना मिला गाना हो हाँ तनी गाओ ना चले हाल जाओ तन की सतवा हम दुआरे पर लेके चलम तारा के अरे जाता परदेश बलमुआ हमके घर में छोड़ के तनी जाए से बजाओ कुछ खाए खाती कोले बनी हो खाए से तनी जाए से पहले खाला ओ ठलाली से रोटी बोर के लाइट नहीं है अनरू बनरू चलो आओ ही बाकी कूदा तला घोड़वा लेखा आओ को चढ़ावे न सो हाँ। सरस्वती पूजा में हमके स्टेज पर देखो हमार घर बड़े को बा बैठो इधर बैठबो हैं चौरा लेके आओ तनी टांग के अच्छा आओ घर में तोरे खाना वाला खिया दी तो के सूखल भात भात होई हां मैं घर में भात बाव हाँ। हे ने घर बा बिल हे ने बा आओ घुसो का बा हो पत्थर बा दीवार पर चढ़ाओ तरुका ऐसे ऊपर गोल करो
ओ हां धो सीढ़ी रहला हां वो सही आवा बताओ ना के जाने के कर मुंह देख के गोल ही ना नतिया उठे नहीं खिला कि हम पैसा निकाल ली हैं 1 रुपया हाथ में लेके सागो सब्जी खाती केवड़िया के खुला छोड़ ले बिया कहीं ना केवाड़ी बंद ओरे मैया हो मैया अरे ये का कर बिचाऊ रे का ले बड़ी आओ भैया आओ चाचा आओ बहरी देखो पूरा भोग दे बनी हम तारा के लेके चल जे आही हो दादी आहाई घर में घुसल त लू भिख मांगा गाय के आंधर फेबर के भूख लागल बा त खिया ना हम घर में धान दो तो ढेर बा करे हाय 10 किलो चावल दे तोर लाज लागत है तुमची को ए बार की मैं हमार मरद कमाला तो तोर का भभाला तार बड़की माई जोग नहीं कि तार भौजी जोग बानी ए चाची जोग चल धो बिल धो जो मार दे कि ना ए छिना रे छोड़ भैया बस आराम कर लो पूरा बोरे से भर पेट खइला हवा हां ले लो आक तू रियल ऐसे ही आनर हो लौके ना आंधर हो जाए क्वेश्चन हो गया कि काहे के एक बोरे चावल दे देबी रे हैं का हो भौजी का हो गई लहो अरे देवर बाबा देख ली का करती है तो मुजिया घलबी का करती है? हमके हाय भीख मांगा के एक बोरा चावल देती है हम पढ़िए तो बा एबा मॉल कमा लूटे ला तू ब्लैक मनी में हाँ, हाँ। तो कुल के करा के दिया ना ना दान करे के चाहिए हाँ, अवश्य जा। भैया कहां हाथ ना तन कइला आना सही में हुआ ना ए भैया नहीं के विश्वास आय हमारा घरे कोर लंगड़ आनहर जे भी आवेला ना ओकरा का दरवाजा खुला हम रहेला खुद लेके आए होई ओरा जाई तो फेरा के मांग के ले जिया कम भगवान बढ़ंती करो सारा धन में संपत्ति वाह दुनिया राजा ए दुनिया राजा उहे तो कहले बालू जाके बिथकल बना 1 रुपया भेजना ना आज ले देख हम गवाही रह के लाखों कमातनी हां है ना बल्कि आए तने हमके चलो गलिया पहुंचाई से बाहर निकाल चलो। तू मत ले जा हम ले तन पहुंचा दे अगर रखना दमकोल बिस्कुट किन दिया केक मंगैले बादी कर दे हां साथ जाई का उहो दे देवे के चाहिए कर के का कर दान करे में बहनती बा देइए दे बहनती बा दे देला अंदर फेबर भीख मांगा के तो मरद आज तक तार बर्थडे ना मनैलस देख हर साल हमार ई है का नाम बटे का केहू के मुंह पर कह दटे हैं साल भर में 2 हाली मने ला हां तू हाली मन ले तो नहीं के पता के बटे कहली मनला पागल सन के ई कोला अपन घरे जा इहो हमारे घर में हटे नहीं रंगाई पोताई हमार बामल के पैसा से बा तने तार भेजा ही रही तू तो एक एक बोरे चाउर भीख मांगा के ना रे तू अरे यही घर में के हम हो रे पगल चल ए में कहू ना तू सारा में के हम हमार घर में न घुसियो के काई बाबू